Banjara व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। तो भगवानेर केनी विसरसिंग पटरो छ, तो केनी रामराव बापू पटच। केनी आसराई पटच, तो केनी म्हसोबा पटच। हिरा भरी कोठडी दमे दमेती लूट। तो जन ई मानव जन्म मळो छे, जीवनेर माई वेळ सदार लेवण लागच। आणि जाणार गो एवढी न एवढी धुंडिया जाळणा कोनी लाभ्याळो। जेन मार्ग धावून गेले आधी दयानिधी संत ते, जेन संत के ऋषी मुनी वेद पुराण। आणि वो संतेन वो मार्ग छ, जन वो वाट लाभच। आणि संतेनु ठिकाण मालम छ। म काई समजू ये धोरणे पर जर लागो, कधी गतो कधी कोनी, काई लाय काई कोनी। ठालपाल डोकरी गेला देव धोकरी, काई रेनी ओरकन। तो जन विश्वास संप्रदायकम जन कद वंदे स्थिती संचिनान निर्गुण निराकारणम सोहम ब्रह्म स्थिती आत्मसुखम। कर पवित्र शरीर जन्म मरणम। ए शरीरेन पवित्र बनायेरे सारू भगवानेरो सवास लागिय, जने जीवेर उद्धार विय। उई संत तर जे तरुण गेला, तो काई लैल दुसऱ्याला, जो अनुभवेर माई लिदो छ, उ संतेर महिमा छ। आणि वसो संते बंजारा समाजेर माई घणे दिटे। श्री श्री रविशंकर श्री दिटे, पण ये दुनियार माई महान तपस्वी रामराव बापू येगो आणि बंजारा समाज वोरे चरणेन लागच। तर तो भगवानेरी माया वेगळी छ, जो वोरे चरणेन लागिय भलाई वेगळो छ। तो अखिल भारतीय बंजारा कवि गुरुवर्य प्रेमदास बाबा येगो दुनियार माई समाजेर उद्धार करगो, उद्धार। ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। या देवी सर्वभूतेषु दयारूपिणी संस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुदेव नमः। बोलो पंढरीनाथ भगवान की, जगद्गुरु सेवालाल भगवान की, रामराव बापू की। क्षमा कर भगवान हमने ना, ऊ शक्ति छेनी हमारे कना। तारो नाम गुण रे गायेन। तारो नाम गुण रे गायेनो। आओ, क्षमा कर भगवान हमने ना, ऊ शक्ति छेनी हमारे कना। तारो नाम गुण रे गायेनो। ओ तारो नाम गुण रे गायेनो। आओ पामर दास उभो तारे सेवाना, वेळे वकुडे नाम गायेना। भाई वा। मारी पूरी कर रे देवा आसो। ओ मारी पूरी कर रे देवा आसो। ओ तन मन धनेती मेलो विश्वास, कारण केरो प्रेमदास। भाई वा। मारी पूरी कर रे देवा आसो। मारी पूरी कर रे देवा आसो। ओहो, आणि सद्गुरु सारखा असता पाटीरा काहीतराचा लेखा कोण करी। जीवनेर माई तारेलो भगवानेरो नाम छ। याच देही याच डोळा, पहा मुक्तीचा सोहळा। ए जीवनेर माई वात कळिय, जन समाधानी मिळिय, समाधानी। वनमाळी रा, वनमाळी रा, तारे नामेरी रमटाळी रा। मोठा बोलतो। वनमाळी रा, वनमाळी रा। भोळी रा, तारे नामेरी राम वनमाळी रा, वनमाळी। मीरा रोज। आणि ओहो। थाळी एकडी जारी, झांज एकडी जारो, नंगारा एकडी जारो, भजन के जेन ज्ञान वैराग्य जेन कछ। तो ऊ बरोबर मी आज बेसेन छ अंकुश। आणि ऊ सुन्या ढोलकी को दाव छ। तो वसे टाइपे पर तार नंगारा वर मी आज बेसी छ। वनमाळी रा, वनमाळी रा, तारे। ओहो। आणि सरस्वती शिवाजी आडे, ए बाई रे सामुती बापूर बेटी, ए रे सामुती 101 रुपया सब भेट देन के आशीर्वाद। आणि सिंधुबाई सदाशिव जाधव बापूर बेटी, आणि ए बाई रे सामुती 51 रुपया सप्रेम भेट देन के आशीर्वाद, आशीर्वाद। तारी माया कळे रे भगवान। वनमाळी रा, वनमाळी रा, तारे नामेरी रामा। ओहो। आणि पंढरीनाथ मार भजन सांभळे गोडी वाटरी ती। आणि म बोलो काय न बोलो काय, मार घरे प्रोग्राम छ पंढरी। तर म कला अब यशच बोलेवाळा छ, पण तू अब विचार मान, म कला बोलू भा। तर कतरा? हा, हमारे पंढरी चव्हाण आणि कठाळा तांडारी सामुती 101 रुपया सप्रेम भेट देन के आशीर्वाद, आशीर्वाद। वनमाळी रा, वनमाळी रा, तारे नामेरी रामा। ओ मीरा रोजेर पीदो ना मार कला खादो। ना मार कला खादो, पानवेर बाजू लीदो। ए भगतीचा भोळी रा, तारे नामेरी रामा। ओ भगवान, आवडी ना भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्वाये। न लागे सया जावे वनंतरा, सुखी येतो घरा नारायण। ठाईच बसुनी करायक चित्तानंत, आवडी नाही अळवावा। ते नाम सोपे रामकृष्ण गोविंद, वाहतसे ज्ञान विठोबाचे। भगवान, तारी माया वेगळी छ आणि भक्तेरो तू कैवारी छ। जो माझ्यासाठी तडफडे मी त्यांच्या मागे पुढे, आणि जो माझ्या नामी मी त्यांच्या कामी। जो भगवानेर नामेर माई छ, ओरे कामेर माई भगवान छ। ए जगद्गुरु सेवा भाया। तो भगवान तू छी आणि तारी माया वेगळी छ। अरुणा कुंडलिक राठोड, बापूर पोती आणि ए बाई रे सामुती 51 रुपया सप्रेम भेट देन के आशीर्वाद। मीराबाई प्रकाश चव्हाण, बापूर बोडी, ए मार समजणे सामुती 51 रुपया सप्रेम भेट देन के आशीर्वाद, आशीर्वाद। विजय राठोड आणि विजय राठोड एरे सामुती 101 रुपया आणि शिंगाडे पोखरी आणि एरे सामुती तर 101 रुपया सप्रेम भेट देन के आशीर्वाद। अनिता सुरेश राठोड, बापूर पोती, एरे सामुती 51 रुपया सप्रेम भेट देन के आशीर्वाद, आशीर्वाद। याडी जगदंबा सती याडीरो मोठो आशीर्वाद छ। एरे आणि तर भीमा नायकेरो घर सुवर्ण कोपा गुती बलारीती चलो आरो। आणि वसंतरावजी नायकेरो घर भीमा नायकेर आशीर्वादेती होयो। आणि कुळ पालत्यारो पाडा धानावतेरो वटांगळती घर चलो आरो। असो ई पवित्र ठिकाण, ए तिन्ही भाई ब्रह्म विष्णू महेशेरे नई रा। आणि असो ई परिवार चलो आरो छ। वनमाळी रा, वनमाळी रा। ओ वाली अरे पापी दोषी नारदेर उपदेशी। पण गोरे महाऋषी वेत तो महादोषी। अन पापेरी होळी रा, तारे नामेरी राम। वाल्या कोळी सरीक मनक्या मारे बा सात रांदण भरेवाळे नामेती उद्धार वेगो। ए नामेर माई शक्ती छ, अवडी नामेर माई ताकत छ। कलियुगी उद्धरे हरीच्या नामे। आणि जना दिनती नेम नामे प्राणी दुर्लभ लक्ष्मी अवलंबतया जवळी। जेर कन नीती नेम छ। आणि लंकार माई जना हनुमान गेतो, जना राम प्रभु आणि हनुमानेन पूछो, अरे काई कलाक राम हा रुद्र, तू लंकान गेतो, लंकार वातावरण कसं काई छ? जना मारुती रामेन केनो तात भगवान, कोई वातेर कमी छेनी के लागो, नाम चिंतन खूप छ के लागो, अन्नदान खूप छ के लागो, पण कुणसी वातेर आपुन कमतरता छ? वत कला माया दया छेनी। जना माया दया मुक्ती का मूल है, मूल मरण अभिमान, तुलसी दया न छोड़ी जब लग घट में प्राण। अभिमान आवगो, आणि तो लंकान आग लागी, आग। भगतेरे सारू खडो गोर बार हानी घडो दान विटे पार खडो। ए माया वरी नाळी रा, तारे नामेरी राम। ओ भगतेरे सारू खडो गोर बार हांडी घडो दान विटे पर खडो। ए माया वरी नाळी रा, तारे नामेरी राम। भगवान पुंडलिकेरे सारू, जेन आज आषाढी एकादशीन गोपाल कलावच महादेन भू वैकुंठ केन कछ। युगे 28 ठोरी उभा, वामांगे रुक्माई दिसे शोभा। पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माला, चरणी वाया भीमा तरी जगा। आणि भगवानेन बला लिदो द्वारकाधीश श्रीकृष्णेन भगवान। तो आणि जान विटे पर उभो रोच, जेरे नामेती 25,000 लोक जावछ, 25 लाख लोक। आणि मंत्री पंतप्रधान जेना, आणि जेन जेन ये पृथ्वी तले जेन वैकुंठ आणि पंढरपूर आणि चारी धामेरो धाम सेवा भाया गोरमाटी सारू पोर्यागडेन धाम बणायो। विनोद आडे काकडा, विनोद आडे काकडा आणि ई तो ए बापूरो पोतो जमाई, ओरे सामुती 101 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद, आशीर्वाद। तो भगवान बंजारा समाजेमा तो धाम बणागो आणि ए धामेरी आणि गोरमाटीरे सारू आणि भीमराव राठोड पोखरी तांडा मारो फुफा महान मोटो वाटा जगदंबा सेवा भाया सारू दान करेवाळो आणि पोखरी ए तांडे पा जो जगेरो मागला अखिल भारतीय बंजारा कवी प्रेमदास महाराजेरो कार्यक्रम घडावाळो। ए मारे फुफा सामुती 101 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद, आशीर्वाद। तारी माया कळेनी। ए पोरागडेरी वारी रे। ए भायाना धोके ना चाल, पोरागडेरी वारी रे। ए भायाना धोके ना चाल, पोरागडेरी वारी रे। मोहन महाराज देफळ तांडा, ये हमारे आणि समधी मारे जिव्हाळारो जीवलग भीमराव हुए आणि हमारे मोहन हुए। ओरे सामती 101 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद, आशीर्वाद। ए पोरागडेरी वारी रे। ओ जगमग ज्योती जीवेरो जिव्हाळा। ए ये दुनियामा वेगो वाळा। लाली गर्दी। भगवान आपणे हृदयेर माई रछ, भगवान भक्तेरे कन उभो रो छ। अर्जुन भगवानेन केलागो, भगवान तू केरो नाम लेची कतरी छी? आगे आगे भक्त चले, पीछे पीछे मैं चलूं, पकड़ूं भक्तन का हाथ, कभी न छोड़ूं उसकी साथ। भगवान भक्तेरे कन उभो रो छ। ए विचारे पर जेरे मंडपेर माई कार्य चाल रो छ हमारा। आणि कृष्णा साहेब आगो चव्हाण मुंबईती, मन लीलावतीर माई भेटो तो पेले चक्करेन बापूर दर्शन कडाते। विठोलीरो जगदीश आणि कृष्णा दोयेन रामराव बापूर दर्शन घडाते लीलावती। नारायण राठोड आणि पोखरी तांडा आणि ए मारे साडू सामती 101 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद, आशीर्वाद। ओरे साथोसाथ आणि रघुनाथ राठोड घोणसावगी, जेन सद्गुरु राखोडा अखाडो जेन कछ बळीराम बाबारो, त जेन पौर्णिमान कार्य वछ घोणसीन, ओ घराणे मायरो, ई हमारो जमाई पामणो छ, रघुनाथ राठोड घोणसी तांडा, ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद। तमने आशीर्वादेर गरज छेनी, बळीराम बाबा खूब कार्य घडा नाको छ। वैशाली विनोद आडे आणि काकडा तांडा, ए हमारे बेटी सामुती, ई बापूर पोती, एरे सामती 101 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद, आशीर्वाद। गणेश प्रकाश चव्हाण आणि ई बापूरो पोतो, एरे सामुती 51 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद, आशीर्वाद। हा, रमेश राठोड सिवनी, एरे सामती 101 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद। नितीन पवार धांदलवाडी। वा, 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 वा। हमारे गुरु घराणेरो मेन ठिकाण छ ई, एरे सामुती, नितीनेरे सामुती, गणेशेरो साडू, एरे सामती 51 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद। गणपत राठोड कानफोडी, बापूरो समदी, एरे सामती 51 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद। परसराम राठोड खोराड सावगी, बापूरो समदी, वा हमारो जिव्हाळारो जिवलग, एरे सामती 51 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद, आशीर्वाद। ओरे साथोसाथ नामदेव राठोड देपळ भोंगाने, मारो मामा ए बापूरो भाणजो, आणि ऊ दिंडीन चले गो तो, अब आया छ सोहळा माईती। ओरे सामती 51 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद। रावसाहेब पवार बोरगाव आणि ओरे सामती 51 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद। श्रीराम सकाराम चव्हाण, बापूरो भतीजो आणि तुसे मोठो छी, जिव्हाळारो जिवलग छी, ओरे सामती 51 रुपया। देवीदास राठोड खडकी तांडा, एरे सामती, वा वा। आणि तो लवरो मासा छी, एरे सामती 51 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद। आणि ओरे साथ साथ भिका पोमा चव्हाण, बापूरो मोटो भाई, तो ई जे बापू असो छ, ए कानफोडी कठाळ्यारो जे वटांगळीती जे परिवार धनावतेरो लादन आया छ, से नान्या मामाती आणि गण्या मामाती से मोटोच भिका मामा। से ओरे पुटे पर पग देन आया ते, पग मेलन, से ओरे खांदेप चलेगे, बापू आजी छ ओर आईशे रेशा, ए बापूरे सामती 101 रुपया। पंडित हरलाल राठोड नागापूर, बापूरो जमाई, एरे सामती 101 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद, आशीर्वाद। आणि सुरेश श्रीराम चव्हाण, बापूरो पोतो प्राध्यापक, एरे सामती 101 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद। ई याडी जगदंबा। भगवान तारी आप बोले वो आज। ए पोहरा गडेरी वारी रे भायाना दो देना चाल। पोहरा गडेरी वारी रे। भायाना दो देना चाल। ओ भाया रे नामेती विघ्न टाळा। ए षड विकार धुळी माई बाळा। ए समाधानी सुख मळ छ रे भायाना धोके ना। जगद्गुरु सेवा भाया समाजेन के ताळन बाटी खडकी भरोगी करायू। विसरसिंग बापू भक्ती किदो वरोज आशीर्वाद। आणि वसंतरावजी नायक फुलसिंग दादा पर वरोज आशीर्वाद। आजी बंजारा समाज सुखी छ, वरोज आशीर्वाद छ। भगवान तारी माया वेगळी छ। आसाराम पवार काकडा तांडा, बापूरो समदी, ओरे सामती 51 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद। बापू रे मंडपेरे माई मळाव बेटो छ। बापू रे मंडपेरे माई मळाव बेटो छ। आओ, बापू रे पामण बोले ना आए छ। ए बापू रे पामण बोले ना आए छ। दिसाचा। ए बापू रे, नाती पोता घणे रोरे छा। ए बापू रे, गोतवाडा बोले ना आये छा। ए बापू रे, गोतवाडा बोले ना आये छा। कचा बेटो रे, गोतवाडा बोले ना आये छा। तर म काई बोले सारू कोनी आतो। आणि हमारे पंढरीनाथ चव्हाण मारे शाळे समिती 51 रुपया सप्रेम भेट देणगी आशीर्वाद। आणि डॉक्टर सचिन प्रकाश चव्हाण बापूरो पोतो सचिनेरे सामती 51 रुपया सप्रेम भेट देणगी आशीर्वाद, आशीर्वाद। अब तर 12:30 वाजले छा, 1 वाजेन निवत काढाचा, बोलेवाळा बी बोलिया। आणि जे रेगे जे वो विचार मांडे, मारे पुरता मा कार्यक्रम मारो समाप्ती करूचू। जय सेवालाल, जय जगदंबा, जय रामराव बापू। नंदू महाराज गोळकुंड।